ಮೇಗೆ ಜೊದಿ ಬೆಸ್ಪಾನೆ ಪೂರ್ತಿ ತಂಜು ಗುಲೆ ತಿಂಗಿ ದೇರಿ ರಾಜೆ ಜು ಬೈನೆ ಜು ಸೇಕ ಇರು ಅನ ಎಲ್ಲುಗಿದ್ದೇರು ನೆಹತಿ ಇರು ಆಸಾಗಿದ್ದೇರು ದೆರ ದೆರ ಇಟ್ಕ ಕುಟ್ಕ ಎಂಗ ಸುನಾ ಹಿರಾತ ಮುಕುಟಕ ಆತೆಕ ಎಹ್ಪ ಗಟ್ಟಿ ಪ್ರಭು ಜಿಸು ರಾಜಂತರಿ ಗಾಡಿಯ ಬೈ ಸಿಂಗಾತೆ ಎರ ಪುಂಜ ಮಂಜರುಗಿನ ಯಾನ್ ಜು ಗಾಡಿ ಅತ್ತವನಿ ಯಾನಿ ಕೋಡಿಂಗ ತಿಂಜಿ ಮಾಸಿ ಜಗತ್ತನಿ ತ್ರೇಪಾತೆ ಯಾನ್ ಸಿಲ್ಲು ರೊಂಡೆ ನೆಗಿ ಬಹ ಸಿಡಾತೆ ಎಂಗ ಬೈಬಲ್ ತನಿ सोहो सोहो बसरी कहे ब्रीसा आजा मसी कथा पूरी आते जीसु इहिंगी बातरी नूडे कारण आते एंतरी मैसेलु मानी तेरी चेडा आजु पापुतनी कुडवाना पेनु बाहडे गामे दुरु मससु एआडी की मांगे पसेलु ई पूर्ति तांगी बातें जू क्रूसो को बतानी तांदरा पुरानी सियाना पापोडे एहनारा कबड़ी पूरी गितेंजू एंतरी ई न्याडी एंगा नम्रो गाड़ियाबा इरा प्रमाणो गिपी माने जे पेनु राइजोतानी गर्भसिडे एंगा यांजु गुले पुनबा पानबा एंगा पानान लोकु गुले जाति एंगा गुले भाषा लोकुरी चेडा गिपी मानेंजु एंगा ईरा एलुता इटादुजे यान बहा एंबा पोर्ते गिपिसिडे यार सेलुबे यांजु ई पूर्ति तांगी बाजा सेंजु अनाडी किसेगा जीसु आकारो आंजे सत्तो पेनु एंगा ई पूर्ति जांडो मानी गुले लोकु सेलु रोआंजे नूडे एहपा गटांजु एआडी की जीसु गुले लोकु सेलु एंगा नी सेलु बे पूर्ति तांगी बाजा मसेंजु एंगा नेंजु आजु माय हृदय तनी मानी सुना अर्थात मांदा गर्भो एंगा अहंकारो तिनी यान भा सर्पिग्याना ई देरी जेडा तिनी आहपा गामे नूडे माने ई एहपा गटन विषय ओडे सारो की पूर्वा सेलु ई चैनल तिनी सब्सक्राइब कितो।